ଯୁକ୍ତ 2 ପ୍ରଥମ ବର୍ଷ ବାଣିଜ୍ୟ ଏବଂ ବିଜ୍ଞାନ ବିଭାଗର ସମସ୍ତ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ମୋର ଅଭିନନ୍ଦନ। ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ବିଦ୍ୟା ମନ୍ଦିର ନୀଳକଣ୍ଠ ତରଫରୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ ଜଣାଉଛି ସଂସ୍କୃତ କାଳାଂଶକୁ। ବାସ୍ତବରେ ଓଡ଼ିଶାର କୋଣ ଅନୁକୋଣରୁ ବିଭିନ୍ନ ଜିଲ୍ଲାରୁ ଏ ଅନୁଷ୍ଠାନକୁ ଆସିଥିବା ଯେଉଁ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଏକ ନୂତନ ଆଶା, ନୂତନ ଉଦ୍ଦୀପନା, ନୂତନ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖି ଏ ଅନୁଷ୍ଠାନରେ ଆପଣ ପାଠ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ସେ ଦୃଷ୍ଟିରୁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ସାଧୁବାଦ ଜଣାଉଛି। ମୋର ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା, ଆପଣ ଯେଉଁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଛନ୍ତି, ଯେଉଁ ଭାବନା ନେଇ ଏ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଆସିଛନ୍ତି, 2 ବର୍ଷ ଭିତରେ ଆପଣଙ୍କର ପରିଶ୍ରମ କରି ଆପଣ ଉପଯୁକ୍ତ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ଆପଣ ଏଠି ଯେଉଁ ଆନନ୍ଦରେ ଆସିଛନ୍ତି ସେ ଆନନ୍ଦରେ ଫେରିଯାଆନ୍ତୁ। ଏଥିପାଇଁ ଏ ଯେଉଁ 2 ବର୍ଷ ଆମ ପାଖରେ ରହିଛି, ବାସ୍ତବରେ ଏ 2 ବର୍ଷ ଭିତରେ ଆମକୁ ଅନେକ କିଛି ସାଧନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ଅନେକ ଯୋଜନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବିଶେଷ କରି ଆମ ମହାବିଦ୍ୟାଳୟରେ ଯେଉଁମାନେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଓଡ଼ିଶାରେ ର୍ୟାଙ୍କ ରଖି ଆସିଛନ୍ତି ବା ଓଡ଼ିଶାର ଛାତ୍ର ସମାଜ ଭିତରେ ନିଜର ସ୍ଥାନକୁ ବଜାଇ ରଖିଛନ୍ତି, ତା ପଛରେ ଏ ସଂସ୍କୃତର କିଛି ଭୂମିକା ରହିଛି। ଆଉ ବାସ୍ତବରେ କେତେଜଣ ପିଲା 10ମ ପାସ୍ କଲା ବେଳକୁ ସେମାନଙ୍କର ସଂସ୍କୃତରେ 90 ନୁହେଁ ତ 99, 98, 100 ଏ ପ୍ରକାର ମାର୍କ ରଖିଥିବେ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଯୁକ୍ତ 2 ବିଜ୍ଞାନ କିମ୍ବା ବାଣିଜ୍ୟରେ ସେମାନେ ନାମ ଲେଖାନ୍ତି, ସଂସ୍କୃତ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଆନ୍ତି। ବାସ୍ତବରେ ସଂସ୍କୃତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଭଲ ସ୍ଥାନରେ ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେଇଥାଏ। ଏହା ଆପଣ 10ମ ଶ୍ରେଣୀ ଫଳାଫଳରୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଭାବିଥିବେ, ଜାଣିପାରିଥିବେ। ପ୍ରାୟ ଆପଣମାନଙ୍କ ଭିତରୁ ଅଧିକାଂଶ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ 98, 99, 100 ଏ ପ୍ରକାର ମାର୍କ ମଧ୍ୟ ରଖିଛନ୍ତି। 98 ରଖିଥିବା ଶିଶୁଙ୍କର ବା ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କର ଯେଉଁ ଜ୍ଞାନ 99 ରଖିଥିବା ଶିଶୁର ସେଇ ଜ୍ଞାନ, 100 ରଖିଥିବା ଶିଶୁର ମଧ୍ୟ ସେଇ ଜ୍ଞାନ। ଆମେ ଲଙ୍କୋଶ୍ଚିରେ କିଛି ଏକର ସେକର କିଛି ମାର୍କ ହେଇଯିବାର ଆଜି ଆମର ମାର୍କରେ ତାରତମ୍ୟତା ଆସିଛି, ସେଇଟା ବଡ଼ କଥା ନୁହେଁ। କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଦୁଃଖ କଥା, ଆମେ ସଂସ୍କୃତରେ ଆଜି 100 ନମ୍ବର ରଖିଛୁ, ସଂସ୍କୃତରେ 99 ନମ୍ବର ରଖିଛୁ। ଦୁଃଖ କଥା ଏଇଆ ଯେ ସଂସ୍କୃତରେ କେତେଜଣ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇପାରୁଛନ୍ତି? ବୋଧେ 5% ପିଲା ବୋଧେ ହେବେ ନାହିଁ, କାରଣ ସେମାନଙ୍କ ମନରେ ଗୋଟେ ଭାବନା ଆସିଯାଇଛି ସଂସ୍କୃତ ଭାଷା ହେଉଛି ଏକ ବ୍ୟାକରଣଗତ ଭାଷା। ଏ ବିଷୟରେ ପୂର୍ବ ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ୍ କ୍ଲାସରେ ଉପକ୍ରମାତ୍ମକ ଶ୍ରେଣୀରେ ମାନନୀୟ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ପୁରୋହିତ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ସୂଚନା ଦେଇଥିବେ। ତଥାପି ମୁଁ ଟିକେ କହି ରଖୁଛି, ସଂସ୍କୃତ ଭାଷାରେ କଥୋପକଥନ କରିବା ଛାତ୍ରମାନଙ୍କର ପ୍ରୟାସ ଯଥେଷ୍ଟ କମ୍। ତାଙ୍କ ମନରେ ଭାବନା ଅଛି ଭାଷା ବହୁତ ଜଟିଳ, ସମସ୍ୟାଯୁକ୍ତ, ବ୍ୟାକରଣଗତ। ପିଲାମାନେ ଆପଣ ଜାଣିନାହାନ୍ତି, ଭାଷା ଦ୍ୱିବିଧ। ଏକ ଭବତି ଭାଷାୟାଃ ଲୌକିକ ଭାଷା, ଅପର ଭବତି ଶାସ୍ତ୍ରୀୟ ଭାଷା। अस्माकं पुस्तके, अस्माकं ग्रन्थे यत्किमपि लिखितमस्ति तद्भवति शास्त्रीय भाषा। परन्तु वयं समाजे, अस्माकं बन्धुवर्गे, अस्माकं परिवारे यत्किमपि कथोपकथनं प्रचलति तद्भवति लौकिक भाषा। भवान् यत्र कुत्रापि गच्छतु, जनाः ओडिया भाषा वार्तालापं कुर्वन्ति, जनाः आङ्ग्लभाषा अपि वार्तालापं कुर्वन्ति, हिंदी भाषा अपि वार्तालापं कुर्वन्ति। यदि भवान् संस्कृत भाषया वार्तालापं कृतवान् तर्हि साक्षात् एव तत्र जनाः त्वां दृष्ट्वा, भवन्तं दृष्ट्वा चिन्तयति एष बालकः वा एष जन साक्षात् एव काशीतः आगच्छति,
एष विद्वान एष पंडित इति स चिन्तयति। मन्ये न कोऽपि जनः संस्कृतेन वार्तालापं कर्तुं पारयति, परन्तु संस्कृतभाषायाः लौकिकभाषा अस्ति इति भवान् जानाति। कारणं किम्? अस्माकम् एतादृशं चिन्ता चेतना मनसि अस्ति। केचन कथयन्ति एषा भाषा मृता भाषा, पुनश्च केचन कथयन्ति एषा भाषा ब्राह्मणानां भाषा, केचन कथयन्ति एषा भाषा देवभाषा, पुनश्च केचन कथयन्ति एषा भाषा ये लोकभाषा, लोकानां भाषा, लोकभाषा। परन्तु पश्यतु, जनाः चिन्तयन्ति यदा ब्राह्मण गृहम् आगत्य किमपि पूजनं कार्यं प्रचलति वा पूजनं कार्यं करोति, तस्मिन् समये स भगवन्तम् आराधना समये संस्कृतेन श्लोकं पाठयति, श्लोकं पठति। अतः जनाः चिन्तयन्ति जे खलु ब्राह्मणाः सन्ति ते केवल संस्कृतेन वार्तालापं कर्तुं पारयन्ति, अन्य कोऽपि न। अतः अस्मात् कारणात् संस्कृतभाषा ब्राह्मणानां भाषा, परन्तु अहं ब्राह्मणो न, परन्तु अहं संस्कृतेन वार्तालापं कर्तुं पारयामि। अतः संस्कृतभाषा न ब्राह्मणानां भाषा। पुनश्च केचन कथयन्ति संस्कृतभाषा मृता भाषा इति। यदि मृता भाषा स्यात् तर्हि वयं केन प्रकारेण पठितवन्तः? अहमपि पाठयामि संस्कृतम्, अतः अधुना अपि अस्माकं समाजे संस्कृत जीवति। यदि संस्कृत नास्ति, भारतवर्षस्य संस्कृति अपि विलोप भविष्यति। अतः संस्कृत भाषा मृता न भविष्यति। पुनश्च संस्कृत भाषा केचन कथयन्ति संस्कृत भाषा भवति देवभाषा, देवानां भाषा देवभाषा, न तु देवभाषा। संस्कृत भाषा लोकभाषा, लोकानां भाषा लोकभाषा। यदि वयं संस्कृतेन कथोपकथनं कुर्मः तर्हि संस्कृतस्य स्थितिः वर्धते, संस्कृतस्य प्रचारपि भविष्यति। स्पष्ट भावेन लिखितमस्ति, जो भारतीय वा जो जनः संस्कृतं न जानाति स भारतीय भवितुं न अर्हति। कथमिति चेत् संस्कृते अस्माकं संस्कृति निहितमस्ति। भारतवर्षस्य संस्कृति अस्माकं संस्कृतभाषया अपि निहितमस्ति। भारतवर्षे संस्कृत आत्मा एव अस्ति। कोऽपि जनः स्वस्य आत्मानं विनिन्द्य स्वस्य उन्नतिं विधातुं कर्तुं न शक्नोति। कौनसी व्यक्ति निजर आत्मा को निंदा करी निजर विकास करि पारे नाही। न कोऽपि जनः स्वस्य आत्मानं विनिन्द्य स्वस्य उन्नतिं विधातुं कर्तुं न शक्नोति। अस्मात् कारणात् आगच्छतु, वयं सर्वे संस्कृतं पठिष्यामः। अत्र कथनस्य अभिप्रायः, वयं सर्वे संस्कृतेन वार्तालापं कुर्मः। भवन्तः सर्वे चिन्तयन्ति केन प्रकारेण गुरुजी वयं संस्कृतेन वार्तालापं कर्तुं पारयामः इति। अस्तु, अहं कथयिष्यामि। संस्कृतस्य वा भाषायाः द्विविध मया प्रागेव उक्तम्। एका भवति लौकिक, अपरा भवति शास्त्रीय। अस्माकं पुस्तके अस्माकं ग्रन्थे यत्किमपि लिखितम् अस्ति, यया भाषया लिखितम् अस्ति तद्भवति शास्त्रीय भाषा। परन्तु यया भाषया वयं वार्तालापं कुर्मः तद्भवति लौकिक भाषा। टिके ओडिया को पढ़ि आसिबा, बुझिबाटा सहज हबो। पिलामाने आपण माने श्रेणी कक्ष रे पाठ पढुथिबे, मु आसीबी क्लास को। आसिबा परे जणे शिशु को कहिबी बा जणे छात्र बंधु को कहिबी, भाई तुम पेन टी देलो। एठी मु जो
शब्दटी जो वाक्यटी कहली भाई तुम पेन टी दियो, पेन शब्दटी होची इंग्राजी शब्द। नले कहबी भाई व्हाइट बोर्ड टाको क्लीन कर देलो, भाई तुरंत जाई व्हाइट बोर्ड टी को क्लीन करिवे, व्हाइट बोर्ड टी को डस्टर रे क्लीन कर। ए कथा सुनिले कौन से शिशु हसिबेनी, गुरुजी कहउछंती बोली डस्टर टी धरि जाई व्हाइट बोर्ड टाको क्लीन करिवे। आपण चिंता करंतु ए वाक्यर मो केतोटी इंग्राजी शब्द कहूची, केतोटी ओडिया शब्द कहूची। भाई डस्टर टी नहीं व्हाइट बोर्ड को क्लीन कर, आपण गणि दियंतु आदरे इंग्राजी शब्द केते की ओडिया शब्द केते की। कहबार उद्देश्य कथोपकथन समय आपण अन्य भाषार सहाय्य नहीं पारिबे। भाषायाः सोपानानि सन्ति। प्रथम भवति श्रवणम, प्रथम भवति श्रवणम, तदनन्तरं कथनम, तदनन्तरं पठनम, तदनन्तरं लिखनम। चिन्तयतु, अस्माकं गृहस्य समीपे मम एक प्रतिवेशी अस्ति। तस्य एक लघु शिशु स तेलुगु भाषा वार्तालापं कर्तुं पारयति, परन्तु लघु शिशु अस्ति, किमपि पठन पाठनं न करोति, विद्यालयं प्रति न गच्छति, परन्तु तेलुगु भाषा वार्तालापं कर्तुं पारयति। अहं तेलुगु भाषा बोधुमपि न पारयामि। स शिशु वा स क्षुद्र शिशु केन भावेन तेलुगु भाषा वार्तालापं कर्तुं पारयति, न स केवलं श्रुत्वा श्रुत्वा एव भाषा कथं जो भाषा वक्तुं पारयति। अर्थ अहं कथयामि, भाषा कथनेन प्रथम भवति श्रवणम। लघु शिशु अस्ति, जया भाषया अहम् आह्वानं करिष्यामि, जया भाषया अहं सान्त्वनं दास्यामि, जया भाषया अहं तां प्रति व्यवहारं करिष्यामि, स अपि तया भाषया वार्तालापं कर्तुं पारयति, केवलं श्रुत्वा श्रुत्वा एव। अतः भवन्तः सर्वे संस्कृतं शृण्वन्तु, तदनन्तरं किमपि कथोपकथनं कर्तुं भवान् चेष्टां कारयतु। अस्तु, यदि वा कथोपकथन समये यदि किमपि शब्दस्य संस्कृत अनुवाद नागच्छति तो साक्षात् एव तदेव आंग्ल भाषया भवतु, हिंदी भाषया भवतु, ओडिया भाषया भवतु, मिलित्वा कथयतु। प्रथमतः भाषा स्वतःप्रभूत भवेत्, भाषा स्वतःप्रभूत भवेत्। प्रथमतः यदा कोऽपि चिन्तयति अद्य अहं संस्कृतेन किमपि कथयामि, प्रथमं स चिन्तयति, तस्य चिन्तनं भूत्वा स चिन्तनं कृत्वा तस्य मुखात् संस्कृत भाषा निगच्छति। अस्तु, हम उदाहरण दास्यामि। आज आपण चिंता करिवे, मु समीर गुरुजी के गोटे बहीटी मागिबी, गुरुजी कृपया पुस्तकं ददातु, गुरुजी कृपया तव पुस्तकं ददातु वा भवतः पुस्तकं ददातु। एतादृशं भवान् चिन्तयति, अहं गुरुजी प्रति एतादृशं कथयिष्यामि। मु गुरुजी की कहबी, गुरुजी दया करी आपणकर बहीटी दियंतु, गुरुजी कृपया भवतः पुस्तकं ददातु। एतादृशं भवान् चिन्तयति, अहं गुरुजी प्रति एतादृशं कथयिष्यामि। यदा गुरुजी समीपं गच्छति साक्षात् एव भवतः विस्मरणं भविष्यति, अहं किं कथयिष्यामि, किं कथयिष्यामि, किं कथयिष्यामि। प्रथमतः चिन्तनं, यदि अभ्यासः नास्ति भवान् मनसि अनुवादं कृत्वा ट्रांसलेट कृत्वा भवतः मुखात् संस्कृतं निगच्छति। प्रथमतः चिन्तनं, चिन्तनात् अनन्तरम् अनुवाद भविष्यति वा ट्रांसलेट भविष्यति, तदनन्तरं मुखात् संस्कृतं निगच्छति। अतः अस्मात् कारणात् भवतः किमपि कथोपकथन समये तादृशं स्वतःप्रभूत मुखात् नागच्छति, स्पॉन्टानियस लैंग्वेज नागच्छति। अहं संस्कृत कथोपकथन समय इंग्रजी भाषा वा आंग्ल भाषा व्यवहारम् अतः करिष्यामि, अतः अहं करोमि। कथम् इति चेत् भवान् चिन्तयतु,
यदि कथोपकथन समय अन्य किमपि भाषायाः साहाय्ये भविष्यति तद् भ्रमः न भवति। कथमिति चेत् संस्कृतभाषा लोकभाषा। भवान् कथोपकथनं कर्तुं चेष्टां कारयतु। प्रथमतः चिन्तयतु, तदनन्तरं करोतु, कथयतु। यदि एतादृशम् अभ्यासः भविष्यति कालान्तरे भवतः मुखात् अपि संस्कृत साक्षात् एव निगच्छति। चिन्तनं न कृत्वा साक्षात् एव मुखात् निगच्छति। कथं न भवतः समीपे तादृशं ज्ञानमस्ति, संस्कृत ज्ञानमस्ति, परन्तु व्यवहार नास्ति। व्यवहार अभावत्वात्, अभाव कारणात् भवान् संस्कृत वक्तुं न पारयति। मम अनुरोधः अस्ति युक्त 2 विज्ञान विभागस्य प्रथम वर्षस्य वयं सर्वे छात्राः छात्राः कृपया किमपि लघु लघु वाक्यं संस्कृतभाषया कथयितुं भवान् चेष्टां करोतु। मया सह भवतु, अन्य भवतः भ्राता सह भवतु, भवतः बन्धुभिः सह भवतु। लघु लघु वाक्यमाध्यमेन संस्कृतस्य प्रचारं कारयतु। भवतः वास्तवतः भारतमातुः सन्तानः। यः संस्कृतं पठति, यः संस्कृतं जानाति, स वास्तवतः स भारतीय भवति। मया उक्तं यः संस्कृतं न जानाति स भारतीय भवितुं न अर्हति। तस्य भारतीय भवितुं तस्य योग्यता अपि नास्ति। भारतीय भवितुं संस्कृतस्य प्रयोग, संस्कृत विषय किमपि ज्ञानम् आवश्यकमस्ति। कारणम् अस्माकं संस्कृति संस्कृत भाषया एव निहितमस्ति। इति हेतु भारतस्य आत्मा भवति संस्कृतं। पुनश्च एक उदाहरणं कथयिष्यामि। यदा भवान् ओडिया भाषया वार्तालापं करोति, भवतः मनसि ओडिशा राज्यस्य मानचित्र समागच्छति। यदा भवान् तेलुगु भाषया वार्तालापं करोति, भवतः मनसि आन्ध्रप्रदेशस्य मानचित्र समागच्छति। यदा भवान् हिंदी भाषाया कथोपकथनं कुर्वन्ति तर्हि भवतः मनसि उत्तरप्रदेशस्य मानचित्र समागच्छति। मम प्रश्नः अत्र वर्तते, का सा भाषा जया भाषया संपूर्ण अखंड भारतवर्षस्य मानचित्र समागच्छति? कथयतु। न ओडिया भाषा भविष्यति, न आंग्ल भाषा भविष्यति, न हिंदी भाषा भविष्यति। सा एक एव भाषा, सा भवति संस्कृत भाषा। संस्कृत भाषा कथोपकथनेन अस्माकं मनसि भारतीयता स्वतः आगच्छति। मनसि गर्व आयाति, अहं भारतीय। मातृभूमि भारतं, मातृभाषा संस्कृतं। प्राक् जनाः, प्राक् भारतवर्षीयाः ये तावत् आसन् ते संस्कृत भाषया कथोपकथनं कुर्वन्ति स्म। वास्तवतः अनभ्यासे विसंविद्या इति न्यायेन अद्य संस्कृतस्य अवस्था एतादृशी भवति। अहं भवतां कृते आह्वानं करोमि, आगच्छतु, संस्कृत मातुः सेवां करिष्यामः, संस्कृत भाषायाः सुरक्षां करिष्यामः। यदि संस्कृत नष्टं भविष्यति, अस्माकं भारतवर्षस्य स्थितिः अपि नष्टा भविष्यति। अतः आगच्छतु, आग्रहतया निष्ठातया संस्कृतं पठिष्यामः, संस्कृतं पठिष्यामः, संस्कृत भाषया सुरक्षा करिष्यामः, भारतमातुः योग्य सन्तान भविष्यामः। पिलामाने संस्कृत पाठ पढ़ाइबा पई आम महाविद्यालय दुई जन को दायित्व अच्छी। मान्य सच्चिदानंद पुरोहित आउ द्वितीय व्यक्ति मु समीर कुमार बारिक, समीर गुरुजी। सची गुरुजी या पूर्व वीडियो रे आपन किछि संस्कृतर किछि सूचना देइथिले। मु आग्रह करूची आपण माने संस्कृत नियंतु। दशम श्रेणी संस्कृत जेपरि सरल सहज थिला
आमे चेष्टा करूँ आपण पाखे से सहज सरल रूप नहीं संस्कृत को पहुँचेबू आउ से प्रचेष्टार आज पर्यंत आम महाविद्यालय बहुत सुनाम अर्जन करिछि। आम शिशु भाई भौणी माने यथेष्ट संस्कृत रे आशानुरूप अंक पाइछन्ति एवं तांकर सफलता मध्य पाइछन्ति। आउ ये जो संस्कृत शिक्षादान कार्यक्रम चालू रहिबो मो उपरे गद्य साहित्य पढ़ार दायित्व न्यस्त अच्छी। सची गुरुजी पद्य साहित्य मु ग्रामार किछि पढ़ेबी गद्य पढ़ेबी आउ गुरुजी पद्य पढ़ेबे आपण मानक पैसेज शिखेबे इत्यादि इत्यादि अन्य काम करेंगे। आम दुई जन आम बंटा बंटी करी शिशु मानक संस्कृत पढ़ाऊ। आज पर्यंत आम शिशु भाई भौणी मानकर उन्नति होईछि ताकर आशानुरूप मार्क पाइछन्ति। मु जो गद्य साहित्य पढ़ाई जाऊँगी ता विषय किछि आपन कहूछि आपन शुणतु। जो गद्य साहित्य आपण मानक पढ़ाब आदरे आपण को संधि प्रकृति प्रत्यय सकारण विभक्ति स्त्री प्रत्यय एकपदीकरण समास एवं स्त्री प्रत्यय युक्त एकपदीकरण ए विषय किछि प्रश्न आसीबो। पिला माने आपण माने दशम श्रेणी पढ़ी थिले आपण मानकर संधि एवं प्रकृति प्रत्यय सकारण विभक्ति स्त्री प्रत्यय ए विषय आपणकर गुरुजी गुरुमा किछि आलोचना करथिबे। एकपदीकरण समास स्त्री प्रत्यय आपण माने अधिक किछि विचलित हो आवश्यक नाही। हमर नवम दशम श्रेणी रे जो व्याकरण बही चालुथिला ताको आपण पुनरालोचना कर दियंतु। आपण संस्कृत व्याकरण किछि अभाव रहइबो नाही। एवं आमे जो गद्य पढ़ेबो अति सहज किछि आमे बिट क्वेश्चन दबु। बिट क्वेश्चन तार ऑप्शन थिबो आपण चूजिंग द करेक्ट आंसर मल्टीपल चॉइस ता द्वारा आपण बाछिकरी लिखिए उत्तरटी ता द्वारा सा एक नंबरिया अछि वन वर्ड आंसर गोटे धाड़ी रे गोटे प्रश्न पड़िथियो गोटे पद रे उत्तर देबे। गोटे पद रे उत्तर देबे तार मूल्य मध्ये एक नंबर। वन सेंटेंस गोटे वाक्य रे उत्तर देबे तार मूल्य 2 नंबर। और अति संक्षिप्त गोटे अति संक्षिप्त प्रश्न गोटे संक्षिप्त प्रश्न आपनकर अछि 40 टी शब्द रे आपण उत्तर देबे तार मूल्य अछि 3 नंबर। आ गोटे लॉन्ग क्वेश्चन आपण जो 3 नंबरिया प्रश्न हो 2 नंबरिया प्रश्न हो 1 नंबरिया प्रश्न हो आमे आशा करूछु एवं हमर विश्वास भी अछि। हम परिश्रम प्रति विश्वास अछि आम शिशु मान प्रति मध्ये विश्वास अछि। एगुडी आपण मानु किछ कष्ट दबनी बाकी जे हेडाक होबनी या सहज सरल आपण हजम कर देबे आउ बुझी पारिबे लिखि पारिबे। किंतु गोटे लॉन्ग क्वेश्चन अछि से लॉन्ग क्वेश्चन को आपण संस्कृत रे लिखिया पड़िबो। सेथि पय मु आपण कहली आपण खाली भाषाटा को खाली पढ़िबे अनुवाद करे तापने किछि कथोपकथन करंतु तबे आपनकर फ्लुएंसी बढ़ी जिवो। संस्कृत रे फ्लुएंसी आपण बढ़िबो स्पॉन्टेनियसनेस बढ़िबो स्वतः प्रभुता आपण माने किछि कहि पारिबे लिखि पारिबे। स्पॉन्टेनियस लेखु लेखु जंतु ठीक हे जाउथिबो। तस्य ग्रामस्य तस्मात् ग्रामात् ये जो सर्वनाम और विशेष्य पद आकु जो जोड़ी के आम जो लिखा सब अभ्यास रहा दरकार। तो गोटे लॉन्ग क्वेश्चन लिखा पड़े से लॉन्ग क्वेश्चन आम डाकिदेवु तथापि आपण मान अभ्यास निया दरकार। तो टिके आप परिश्रम करा पड़ो। आउ गोटे अति सहज जे बही रे आम जो पाठ पढ़ाऊँ आपण ध्यान से शुणिबे एवं बुझिबे। जो पाठ पढ़ाऊँ से पाठ रे गोटे पैसेज पड़ो बही रे थिबा बहीर अंतर्गत बही अंतर्गत पुस्तकांतर्गत गोटे अनुच्छेद पड़ो से अनुच्छेद को आप पढ़े ताको ओडिया रे अनुवाद करदेवे। बाय नाइदर जो माने इंग्लिश मीडियम पिला इंग्लिश रे अनुवाद करदेवे ता मध्य 8 नंबर अछि। ए प्रकार ते सहज सरल भाव में आम क्वेश्चन पैटर्न अच्छी। आज आम ये विषय जानिले नेक्स्ट पीरियड रे मु प्रथम गद्य आलोचना करी मनु मत्स्याख्यान।